ए बछर म राज्य सरकार ह 1 करोड़ 25 लाख मीट्रिक टन धान खरीदे के लक्ष्य रखे हे। मंत्री समिति के बैठक म होइस फैसला। राज्य सरकार ह अवइया खरीफ मौसम म 1 करोड़ 25 लाख मीट्रिक टन धान खरीदे के लक्ष्य रखे हे। ये फैसला आज मंत्रिमंडल के समिति के बैठक म ले गिस। बैठक के अध्यक्षता करत खाद्य मंत्री अमरजीत भगत ह किहीन कि पाछू बछर ले ए दरी करीबन 20 लाख मीट्रिक टन धान जादा खरीदे जाही। उनकर कहना रहिस हे कि पाछू बछर म 1 एकड़ पाछू 15 क्विंटल धान खरीदे जात रहिस हे। ए दरी एला बढ़ा करके 1 एकड़ पाछू 20 क्विंटल धान खरीदे जाही। हालांकि केंद्र सरकार ह धान खरीदी के लक्ष्य ल थोड़ी कमती कर दे हे, लेकिन अमरजीत भगत के कहना रहिस हे कि राज्य सरकार ह अपन जोन लक्ष्य रखे हे, 1 करोड़ 25 लाख मीट्रिक टन धान खरीदे के, ओला हर हाल में पूरा करके रही। ए बैठक म कृषि मंत्री रविंद्र चौबे, गृह मंत्री ताम्रध्वज साहू और नगरीय विकास मंत्री शिव डहरिया घलो शामिल होइन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।